नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मैं वशीकरण मंत्र बतात हंव। जेन भाई ल वशीकरण करना है, मैं जैसने बताहूँ वैसने करना है। ये सरल वशीकरण है। एला खाना में दे सकथत, पानी में दे सकथत, मिठाई में दे सकथत, नरियल में दे सकथत, एला चाय में दे सकथत, कुछ भी में दे सकथत। ये मंत्र ला सिर्फ 21 बार पढ़ के खाना में फूंक मार दे या सब्जी में डार दे, ओकर बाद तुरंत वश में हो जाही। एला पति ल वश में कर सकथत, पत्नी ल वश में कर सकथत, ये लड़की ल कर सकथत, लड़का ल वश में कर सकथत, कोई भी ल कर सकथत। सिर्फ ये खाए वाले आय, खाना और फोटो करना है त फोटो भी कर सकथत। फोटो में तोला लगही, फोटो लगही, दू ठा नींबू, तीन ठा अगरबत्ती, पांच प्रकार के मिठाई और एक ठा देसी दारू, अतना सामान लगही। ओकर बाद है सामने में रख ले फोटो ला और चूल्हा के राख ला, जे खाना बनाथे ओमा चूल्हा के राख के अतना कन में रख ले भभूत, भभूत ऐसे हाथ में धर ले, धर के ओला मंत्र ला पढ़ पढ़ के ओला ऐसे फूंक मारना फोटो ऊपर। फोटो पर मारा जा, ओकर बाद एक ठन नींबू काट के वो फोटो में से निचोड़ दे, वो लड़की के नाम से ओकर गोत्र, तुरंत वश। मोर दे प्रसाद जहर बन जा, यही मंत्र छोटे असन है। मोर दे प्रसाद जहर बन जा, ये मंत्र ला प्रयोग कर 21 बार पढ़ के फूंक मार दे, वश में हो जाही। जय माँ काली।